न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। सुप्रीम कोर्ट ह छत्तीसगढ़ शराब घोटाला मामला म ईडी ला लगाइस फटकार। कोर्ट कहिस, ईडी ह मत बनावय डर के माहौल। राज्य के दू याचिका ऊपर एक संग होइस सुनवाई। ढेबर के अंतरिम जमानत ऊपर एक हफ्ता म ईडी ला जवाब प्रस्तुत करे जारी करिस नोटिस। राजधानी से लगे चंदखुरी म विदेशी कलाकार मन के लगिस जमावड़ा। विदेशी हीरोइन मन ला भाइस छत्तीसगढ़िया अंदाज। ग्रामीण इलाका म शूट होइस न्यूजीलैंड के फिल्म। कलाकार मन स्थानीय लइकन संग करिस खूब मस्ती। 2023-24 सत्र म राज्य के पीईटी, पीपीएचटी म प्रवेश बर परीक्षा तिथि के करे गइस घोषणा। 25 जून ले लेहे जाही एंट्रेंस एग्जाम। सीजी के कैंडिडेट्स मन ल नइ देना होवय शुल्क। 17 मई ले 8 जून तक करे जा सकत हे आवेदन। बस्तर मेडिकल कॉलेज के भर्ती म देहे जावत 84 प्रतिशत आरक्षण के नियम ल हाईकोर्ट म देहे गइस चुनौती। छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह ये याचिका ऊपर सुनवाई के बाद नोटिस जारी कर राज्य शासन ले मांगिस जवाब। कोंडागांव अपर सत्र न्यायालय ह नारायणपुर के शिक्षा विभाग म पदस्थ बाबू किशोर मेश्राम ल 2 साल के सुनाइस सजा। बाबू किशोर मेश्राम 10,000 के लेहे रहिस रिश्वत, जेकर बाद पुलिस ह करे रहिस गिरफ्तार। रायपुर म अवैध रूप से सेकंड हैंड गाड़ी के बिक्री करे के मामला म परिवहन विभाग ह करीब 34 गाड़ी ल करिस जब्त। एखर अलावा दुर्ग, महासमुंद, कोरबा समेत दूसर जिला के गाड़ी घलो हे शामिल। बालोद म नकली सोना चांदी बेचइया गिरोह के पांच आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। सब्बो अनई, थाना बड़ागांव, जिला बनारस, उत्तर प्रदेश के हे निवासी। आरोपी मन ले नकली जेवरात करे गइस बरामद। सारंगढ़ बिलाईगढ़ के ग्राम गंतुली म एक पटवारी द्वारा रिश्वत लेहे के वीडियो कैमरा म कैद होए के बाद सोशल मीडिया म जमके होवत हे वायरल। पटवारी ह किसान के काम कराए के एवज म मांगे रहिस रिश्वत। ग्रामीण अब रिश्वतखोर पटवारी प्रांजल स्वर्णकार ऊपर कार्रवाई के करत हे मांग। रायगढ़ लैलूंगा थाना क्षेत्र के ग्राम लोहड़ापानी म मिले युवक के लाश मामला म होइस बड़का खुलासा। माता पिता ही निकलिस बेटा के हत्यारा। विवाद के चलत पिता ह डंडा ले पीट पीट के बेटा के लिहिस जान, फेर सड़क किनारे फेंक दिहिस शव। अब आरोपी माता पिता गिरफ्तार। कांकेर वन परिक्षेत्र आमाबेड़ा के फील्ड कर्मचारी मन द्वारा दबिश दे के आमाबेड़ा निवासी ग्रामीण नरोत्तम बघेल ऊपर करे गइस छापामार कार्रवाई। जंगल म कटाई कर छुपा के रखे 1 लाख कीमत के तीन नग सागौन के लट्ठा करे गइस जब्त। आठ सूत्रीय मांग ल लेके राजस्व पटवारी संघ भाटापारा के अनिश्चितकालीन प्रदर्शन हे जारी। भाटापारा तहसील के पटवारी एसडीएम कार्यालय के सामने प्रदर्शन के दूसर दिन वेतन विसंगति दूर करे, राजस्व निरीक्षक पद म वरिष्ठता के आधार म पदोन्नति, संसाधन अउ स्टेशनरी भत्ता जइसे कई मांग ल लेके करत हे हड़ताल। सारी मांगें जायज है। अभी शेष नारायण साहू सर जी ने जो बताया, ये सभी मांगें बहुत दिनों से चली आ रही हैं। आश्वासन आश्वासन पे हम लोग चुप हो जाते हैं और फिर वही आश्वासन देकर ख़त्म हो जाता है। इसलिए हमको मजबूरन में, अभी किसानों का कार्य है, फिर भी ये हड़ताल हमको करना पड़ रहा है। और देखा जाता है कि पटवारी का कहीं भी कोई शिकायत किया, उसे सत्य ही मान लिया जाता है। समय से मांग हमारा हुआ था 24, उसको भी पूरा नहीं किया गया है और अभी हम लोग पुनः उस मांग को संशोधन करते हुए 2800 ग्रेड पे की मांग करते हैं। दूसरा है हमारा राजस्व निरीक्षक का जो पद है, उसमें पटवारियों का सीधी भर्ती किया जाए, ना कि विभागीय परीक्षा लेकर। उसके अलावा तीसरा है संसाधन एवं नेट भत्ता। पटवारी का पूरा काम जो है नेट से ऑनलाइन हो रहा है, जबकि हम लोगों को किसी प्रकार का साधन नहीं दिया गया है अभी तक। और पूरे पटवारी किसी तरह अपने स्वयं के व्यय से मैनेज कर शासन का काम को अमली जामा पहना रहा है। कोरबा रजगामार चौकी इलाका के भुलसीडीह गांव म बचपन के दोस्त युवक के लाठी से पीट पीट के करिस हत्या। मौका म मौजूद मृतक के मां अपन बेटा ला छोड़ देहे बर लगात रहिस गुहार, लेकिन आरोपी ह अपन दोस्त ला मार मार के करिस लहूलुहान। आरोपी शराब के नशा म वारदात ला अंजाम देके होइस फरार। फिलहाल तलाश म जुटे हे पुलिस। भीषण गर्मी से बेहाल अउ बेसब्री से मानसून के इंतजार करत लोगन बर हे राहत भरे खबर। ये साल छत्तीसगढ़ म दक्षिण पश्चिम मानसून के प्रवेश 15 जून के हे संभावित। मौसम विभाग के अनुसार सामान्य स्थिति ले 4 दिन देरी से होवत हे मानसून के प्रवेश। प्रदेश म मानसून के सबसे पहली प्रवेश जगदलपुर म 13 जून के हे संभावित। महासमुंद पिथौरा वन परिक्षेत्र के पिलवापाली गांव के भैंसामुड़ा बांध म जंगली सुअर शिकार के मामला म चार आरोपी ल वन विभाग के टीम करिस गिरफ्तार। एक आरोपी हे फरार। जंगली सुअर के मांस पका के खा गइन आरोपी। कच्चा मांस, रायफल अउ पांच जिंदा कारतूस के साथ अन्य हथियार करे गइस बरामद। कोरबा पोड़ी उपरोड़ा ब्लॉक अंतर्गत डोंगरतराई गांव म तेंदूपत्ता तोड़े जंगल गए ग्रामीण ऊपर भालू ह करिस जानलेवा हमला। भालू के हमला से अधेड़ गंभीर रूप से होइस घायल। जान बचाए 10 मिनट तक ग्रामीण भालू से करिस संघर्ष। चीख पुकार मचाए म अन्य ग्रामीण मन भालू ल खदेड़ के बचाइस ग्रामीण के जान। जांजगीर चांपा नवागढ़ थाना क्षेत्र के रोगदा गांव म शराब पिए ले तीन लोगन के मौत मामला म पुलिस ह आरोपी हरप्रसाद साहू ल करिस गिरफ्तार। आरोपी अपन किराना दुकान म अवैध शराब के करत रहिस बिक्री, जेला पी के तीन लोगन गंवाए रहिस अपन जान। रायपुर तिल्दा नेवरा के शिक्षक कॉलोनी ले एक सनसनीखेज मामला आइस आघू। शादीशुदा महिला के एक तरफा प्यार म प्रेमी ल गंवाना पड़िस जान। वार्ड 18 म रहइया शादीशुदा महिला ह अपन तथाकथित प्रेमी ल मिले बर घर बला के पति के संग मिल के कर दिस हत्या। बाद म घटना के राज छिपाए बर जलसो गांव कना रेलवे ट्रैक म फेंक दे रहिस लाश। आंखी म मिर्ची पाउडर उड़ेल, बैट अउ हथौड़ी ले वार कर रस्सी ले घोंट दिस युवक के गला। आरोपी अश्वनी अउ ओकर पत्नी उषा धीवर ल पुलिस करिस गिरफ्तार। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।